आँखी म झूले रानी तोर चेहरा, मन म। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं हा आज अचानक अचानक थोड़ा सा घर आ हूँ। त माँ हा कलिंदर काटत हे, कलिंदर लाहूँ तेला। त हमार बेटा ह कलिंदर लाहे, हमर नतनी मन बर। हम कलिंदर खवाएंगे आज। अरे, वो नीचे में रख के काटना। नीचे में काटो? हाँ, वही, एहे कस काट। तू हाँ, उसने कोमड़ा काटे कस। हाँ, वो ये सेती दिखा तो वो जमीन में माड़े थे ना, भिया में। रसा गमाई थारी में रखना वो। ये देगा। संगवारी हो, एदे भांची, एदे भांची कैसे बैठे, देख ना। मुँह देखा, लाल कपड़ा, वही लाल। अच्छा खाही रे। तरबूज। तरबूज अच्छा खाही। कुछ बोलबे? काय बोलबे? पेंट बना दिन भर हमर तो बेटी है। संगवारी हो, यूसी है ना अभी, जब तक पेंट हवे ना, तब तक पेंट करत हे। ये दे। अउ जैसे ओकर पेंट खतम होही ना, ओकर बाद वो एको दिन पेंट नहीं बनाए अभी। संगवारी हो, एक कलिंदर मन ला एक अच्छा नहीं धरना। बीजा निकाल निकाल के देना, तब तो खाही हो। बीजा मन ला सब निकाल ली। बीजा सुद्धा खा ली मन तो। देखो संगवारी हो। कुछ बोलबे? पंछी बोलथे तो वीडियो मोर चलथे। ले पंछी बोलता। लेन बोल, मुड़ी टांग के एक कन। ये देखो संगवारी हो, ये सब बीजा मन ला निकाल निकाल के। ते चुप रहा तो माँ बोलथे। ले त माँ बोलता। कलिंदर काटे तेला। ये दे, चलो एक चाय उठाओ। काय खुशी ऐसने, बस। पानी गिरा तेकर सेती खुशी मना। वाह, उल्टा। पानी गिरा तेकर सेती संगवारी। का? फसल मन तो लुआ के पानी गिरा थे, गिरन दे हाथ में है। पानी गिरन दे, रोज गिरे। तो संगवारी हो, अभी थोड़ा सा कलिंदर के टेस्ट। टेस्ट करो, चलो, कलिंदर ला। चिखो तो। उद्घाटन। उद्घाटन। अम्मा के खा रहा है। धर बेटा, ओला धर। ए अम्मा के खा रहा है। धर ओला। एक एक ठन धरो। एक एक ठन चलो। चलो। चलो, एक ठन धर। चल, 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 चल। ए, जय जोहार संगवारी हो, मोर नतनी मन में कलिंदर ला है, पर मामा के काट काट के देत हो। मोला सबसे बड़े मिलिस, काबर कि मैं सब झन में छोटे हैं। छोटे। तेकर से बड़े मिलिस। छोटे तेकर सेती ओला बड़े कलिंदर दिया। छोटे होए फायदा ही है। संगवारी हो, कलिंदर खाए के बाद मिलूं मैं है। अरे हो, मैं अब घर ले जो है खैरागढ़ जाए बर निकल गया हूँ। रास्ता में रुके हूँ भुला टोला के आसपास। और ये अपना गाड़ी में, अभी गाड़ी से भी नहीं उतरे संगवारी हो। और ए डाहन मस्त गहूँ अभी लुआए के लइक हो गए है। और ये जो रास्ता दिखत है खैरागढ़ जाए के, और ये जो मोर पीछे देखत हो, वो हरे कवर्धा जाए के संगवारी। संगवारी हो, अभी खैरागढ़ जाए बर मोला कम से कम 7 किलोमीटर बचे हे। और 7 किलोमीटर के जो रोड किनारे खैरागढ़ 7, खैरागढ़ 8 ऐसे जो लिखा रथे सीमेंट से बने, वो में मतलब 7 लिखा है, मतलब लकी नंबर ओकर साथ, ओकर सेती संगवारी हो, यही करा मैं हा उतरे हूँ। संगवारी हो, अब खैरागढ़ जाए के बाद मैं दिखाऊँ कि खैरागढ़ में मतलब का का आज मैं काम करूँ, मतलब का आज के दिनचर्या है। मिलता हूँ संगवारी खैरागढ़ में आप मन से।